एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। जी20 शिखर सम्मेलन च रोम घोशणा पत्र गी मंजूरी दित्ती गेई ते सदस्य मुल्खें वैक्सीन दी आपसी मानता ते विश्व सेह्त संगठन पासेआ तौले मंजूरी दे विशें पर सैह्मति प्रगट कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शिखर सम्मेलन दे बाहरें स्पेन दे प्रधानमंत्री ते जर्मनी दिएं चांसलर एंजेला मार्कल हुंदे कन्नै दपक्खी बैठकां कीतियां। केंद्री गृहमंत्री अमित शाह होरें आखेआ जे सैह्कारिता सैक्टर भारत गी आत्मनिर्भर बनाने च इक बड्डी भूमिका निभाई सकदा ऐ। ते पुलस दे महानिदेशक दिलबाग सिंह होरें आखेआ ऐ जे बंदूक ते जन्नी बट्टें दी थाह्र पैन, कताबां हत्थै च लैने लोड़चदे न, कीजे कश्मीर च कोई बी हिंसा नेईं चांह्दा। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक अपील। भारत नै कोविड-19 थमां बचाऽ आह्ले 100 करोड़ टीके लाने दी म्हत्तवपूर्ण पड़ांऽ पार करी लैती ऐ ते आकाशवाणी इस कम्मै गी मुमकन बनाने आह्ले सब्भनें लोकें, डाक्टरें, नर्सें ते होरनें गी नमन करदा ऐ। एह्दे कन्नै गै अस अपने श्रोतें गी सोहगा करने आं जे कोविड खलाफ लड़ाई अजें मुक्की दी नेईं ऐ। अस ओकड़े श्रोताएं गी जिनें अजें पूरी चाल्ली टीके नेईं लोआए दे हैन, अपील करने आं जे ओह् तौले शा तौले टीका लोआई लैन ते टीका लोआने च दूए लोकें दी मदाद बी करन। त्यहारें आह्ली रुत्तै दरान मेह्रबानी करियै इनें त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड बारै कोई जानकारी ते मार्गदर्शन लैने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। कल संपन्न होए दे जी20 शिखर सम्मेलन च रोम घोशणा पत्र गी मंजूरी दित्ती गेई ऐ। सदस्य मुल्खें वैक्सीन गी आपसी मानता, वैक्सीन गी तौले मंजूरी देने आस्तै विश्व स्वास्थ्य संगठन गी मजबूत करने ते दिसंबर 2021 तोड़ी विकासशील मुल्खें ताईं दोआर सेवा मुअत्तल करने बारै सैह्मति प्रगट कीती ऐ। रोम च मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई केंद्री मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे रोम शिखर सम्मेलन नै महामारी थमां उब्भरने दा इक बड्डा संदेश दित्ता ऐ। उ'नें दस्सेआ जे सम्मेलन च विश्व स्वास्थ्य संगठन गी मजबूत करने पर सैह्मति बनी ऐ तां जे एह् कोविड वैक्सीन गी मंजूरी देने दे काबल बनी सकै। उ'नें दस्सेआ जे लौह्के करसानें दी जीविका पर बी सोच विचार कीता गेआ। विकासशील मुल्खें कन्नै जुड़े दे नेकां विशें गी रोम घोशणा पत्र च शामल कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सम्मेलन गी संबोधित करदे होई कोविड-19 खलाफ लड़ाई च भारत दे योगदान दी चर्चा कीती ते इक धरती इक स्वास्थ आह्ली नमीं दिल्ली दी सोच दा जिक्र कीता ते आखेआ जे इस सोच कन्नै भविक्ख च कुसै बी नेह् संकट दा मकाबला करने च विश्व गी ताकत हासल होग। उ'नें आखेआ जे भारत अगले ब'रे दे खीरै तोड़ी 5 अरब वैक्सीन त्यार करी लैग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल जी20 शिखर सम्मेलन दे बाहरें स्पेन दे प्रधानमंत्री पेड्रो सांचेज हुंदे कन्नै मलाटी कीती। दौनें नेताएं दबक्खी सरबंध मजबूत करने बारै चर्चा कीती। दवै मुल्ख बपार, ऊर्जा, नमियें काडें ते होरनें सैक्टरें च बड्डे पैमाने पर साथ सैह्योग करै करदे न। प्रधानमंत्री होरें स्पेन गी ग्रीन हाइड्रोजन, बुनियादी ढांचे ते रक्षा निर्माण दे क्षेत्रें च भारत च निवेश करने दा साद्दा दित्ता ते भारत दे राश्ट्री ढांचागत पाइपलाइन, संपत्ति मुद्राकरण योजना ते गति शक्ति योजना दा लाह् ठुआने ताईं आखेआ। दौनें नेताएं बधदे दबक्खी कारोबार दा स्वागत कीता, जेह्दे च हाल च गै स्पेन थमां C-295 किस्म दे 56 ज्हाज खरीदने बारै इक समझौते उप्पर दस्तखत कीते गे हे। दौनें लीडरें बश्कार भारत यूरोप संघ दे सरबंधें ते अफगानिस्तान ते भारत प्रशांत क्षेत्र दी स्थिति उप्पर बी चर्चा कीती गेई। प्रधानमंत्री होरें जर्मनी दी चांसलर एंजेला मार्कल ते इंडोनेशिया दे राष्ट्रपति जोको विडोडो हुंदे कन्नै बी मलाटी कीती ते अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे आसेआ लोआए गेदे इक कार्यक्रम च बी हिस्सा लैता। जी20 मुल्खें दे शिखर सम्मेलन दे कल खीरी ध्याड़ै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते विश्व दे होरनें नेताएं जलवायु परिवर्तन, पर्यावरण ते टकाऊ विकास दे मसलें पर चर्चा कीती। आकाशवाणी दे संवाददाता ने दस्सेआ जे मोदी होर ग्लासगो, स्कॉटलैंड पुज्जी गे न, जित्थें जलवायु परिवर्तन शिखर सम्मेलन कॉप26 अज्जै थमां आरंभ होआ करदा ऐ। प्रधानमंत्री हुंदे सनें विश्व दे 120 थमां मते मुल्खें दे लीडर इस सम्मेलन च हिस्सा लै करदे न। भारत च कोविड थमां बचाऽ आह्ले 106 करोड़ 34 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके न। इंदे चा 73 करोड़ 39 लक्ख पैह्ली खुराक दे टीके न, जिसलै के 32 करोड़ 95 लक्ख शा मते दूई खुराक दे टीके न। राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त केंद्र सरकार पासेआ सभनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त टीके उपलब्ध करोआए जा करदे न। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटे दौरान कोविड शा बचाऽ आह्ले 48,087 टीके लाए गे न, जिनेंगी मलाइयै प्रदेश च अजें तगर 1 करोड़ 46 लक्ख 39,890 टीके लाई दित्ते गे न। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोविड दे 95 नमें मामले सामनै आए, जिंदे चा छे मामले जम्मू डिवीजन थमां ते 99 मामले कश्मीर घाटी थमां दर्ज कीते गे। इनें नमें मामलें गी मलाइयै प्रदेश च अजें तगर कोविड दे सामनै आए दे कुल मामलें दी गिनतरी बधियै 3,32,249 होई गेई ऐ। इंदे चा 902 एक्टिव पाजिटिव मामले न ते 3,26,915 मरीज ठीक होई गेदे न। प्रदेश च कल कोविड कारण कुसै मरीज दी मौत नेईं होई ते नां गै ब्लैक फंगस दा कोई मामला सामनै आया। उआं अजें तगर प्रदेश च कोविड कारण 4432 मरीजें दी मौत होई चुकी दी ऐ। तोआईं 79 होरनें मरीजें गी कल ठीक होई जाने परैंत प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई। इंदे चा अट्ठ जने जम्मू डिवीजन दे, जिसलै के 71 जने कश्मीर घाटी थमां न। तोआईं मुल्खै च पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 12,830 नमें मामले सामनै आए, जिनेंगी रलाइयै देसै च अजें तगर सामनै आए दे कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 3,42,73,300 होई गेई ऐ। इंदे चा 1,59,272 एक्टिव पाजिटिव मामले न ते 3,36,55,842 लोक इलाज मगरा ठीक होई गेदे न। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै च कोविड कारण 446 मरीजें दी मौत होई ऐ, जिनेंगी मलाइयै अजें तगर इस महामारी कारण जान मुहाने आह्लें दी कुल गिनतरी 4,58,186 होई गेई ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। अज्जै दा सवाल ऐ, भारत दे पैह्ले उप प्रधानमंत्री कु'न हे ते उंदा जन्म कदूं होआ हा? एह्दा जवाब तुस साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे ओ। ते हुन बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। केंद्री गृह ते सहकारिता मंत्री अमित शाह होरें विश्वास जताया ऐ जे भारत दी अर्थव्यवस्था गी 5 ट्रिलियन डालरें आह्ली अर्थव्यवस्था बनाने च देसै दा सहकारिता सैक्टर बड़ा मता योगदान देई सकदा ऐ। गुजरात च कल अमूल डेयरी दे 75वें स्थापना दिवस दे मौके पर बोलदे होई श्री शाह होरें आखेआ जे आत्मनिर्भर भारत दे सुखने गी पूरा करने आस्तै सहकारिता सैक्टर थमां बेहतर होर कोई रस्ता नेईं होई सकदा। गुजरात दे खेड़ा जिले च करसानें पासेआ कीते गेदे प्रदर्शन दा जिक्र करदे होई शाह होरें आखेआ जे प्रदर्शन समस्याएं दे हल आस्तै कीते जंदे न, नां के समस्याएं गी पैदा करने आस्तै। उनें आखेआ जे खेड़ा च करसानें दे प्रदर्शन ने गै सहकारिता आंदोलन दा मुंढ पाया हा ते एह्दे नतीजतन गै अमूल डेयरी दी स्थापना कीती गेई ही। उनें इब्बी आखेआ जे सहकारिता आंदोलनें दे कन्नै सरदार पटेल हुंदा बड़ा जुड़ाव हा। जम्मू कश्मीर पुलसा दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें आखेआ जे कश्मीर च बंदूकें ते जन्नी बट्टें दी थाह्र कलम ते कताबें गी दित्ती जानी लोड़चदी ऐ, कीजे कश्मीर च कोई बी हिंसा नेईं चांह्दा ऐ। डीजीपी होर कल श्रीनगर च जम्मू कश्मीर पुलस मैराथन आह्ले कार्यक्रम दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्लबात करा करदे हे। उनें आखेआ जे कश्मीर च हालात पूरी चाल्ली काबू च न, कीजे आम लोकें हर किस्मै दी हिंसा गी नकारी दित्ता ऐ। उनें नौजवानें गी आखेआ जे ओह् थेहारें ते जन्नी बट्टें दे बजाए कताबें गी मती तरजीह् देन ते अपने ते खित्ते दे खुशहाल भविक्ख बक्खी ध्यान केंद्रित करन। सिंह होरें इब्बी आखेआ जे हिंसा ने घाटी दे हर इक बसनीक दे दिलै अंदर डर त्राह् दा म्हौल पैदा कीता हा, पर हून कलम ते कताबें गी बंदूक ते जन्नी बट्टें दी थाह्र दित्ती जानी लोड़चदी ऐ। डीजीपी होरें आखेआ जे कश्मीर दे लोकें हालिया हिंसक घटनाएं दी निंदेआ करदे होई सुरक्षा बलें गी पूरा पूरा सैह्योग बी दित्ता। उनें इब्बी आखेआ जे कश्मीर दे लोक रमानदारी ते विकास चांह्दे न। अखीर च मुक्ख मुक्ख खबरां इक बारी परतियै। जी20 शिखर सम्मेलन च रोम घोशणा पत्र गी मंजूरी दित्ती गेई ऐ ते सदस्य मुल्खें वैक्सीन दी आपसी मानता ते विश्व स्वास्थ्य संगठन पासेआ तौले मंजूरी दे विशें पर सैह्मति प्रगट कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें शिखर सम्मेलन दे बाहरें स्पेन दे प्रधानमंत्री ते जर्मनी दियां चांसलर एंजेला मार्कल हुंदे कन्नै दबक्खी बैठकां लाइयां न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे सहकारिता सैक्टर भारत गी आत्मनिर्भर बनाने च इक बड्डी भूमिका नभाई सकदा ऐ। पुलिस दे महानिदेशक दिलबाग सिंह होरें आखेआ जे बंदूक ते जन्नी बट्टें दी थाह्र पैन कताबां हत्थै च लैने लोड़चदे, कीजे कश्मीर च कोई बी हिंसा नेईं चांह्दा। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।